बडे प्रेमेती सामळ रे छो। वा, वा, वा। हानू सामळो। हानू सामळो। जे कार्यक्रम रच। हा, बर। आणि जे कार्यक्रमेन सोबत। सोबत आहे। मात्र हौज बोलो। हा। म सेन नम्रतेर विनंती करू छू की जिस टाइम पंडू राजा वेदना किते, हा, वो वात आज छेनी। छेनी, छेनी। वो वात पुण्यतिथी। वा, वा, वा। आता छेनी। कोणस्तो? हा, हॅलो, हॅलो। पुण्यतिथी छ, पुण्यतिथी। आई लक्ष लो आगडी। हा, भाई। आज तेरावी छ। आज तेरावी छ। आज काई छ? तेरावी छ। ये विषय अनेक मुद्दा मांडो। हा। ई सोबत, परंतु पुण्यतिथी आज तो। हा। आणि केर पाठ छे पाची मांडो। वा। पण साकी वांकर मेलेस लो। हा। पण शोभेनी नी। शोभेनी, शोभेनी। हा? हा, शोभे। कताळ म सेन नम्रतेर विनंती करू छू। हा। की जेणेकरून हा, बर। एक कार्य जे वात सोबत। वा, वा। एक कार्य ना, हा, सोबत। जे वात सोबत। हा। ओर माई प्रश्न उत्तर चालू करे दो, ओर नाम पाडमेलेच मुकाबला। वा रे वा। एखादा काय लकडी दिले तर मारामारी करे आव। हा। आत्रा काय लगे भजनेम भरोस मारामारी करन दुश्मनी करन ले। हा। वो लढाई रेनी, लकडी रेनी। वा। फक्त एक विषय ती विषय रच। वो नाम मुकाबला। मुकाबला। ये माई सारी रात विषय ती विषय लढे, तोय बी एकमेकेन रीस नाही, चाहे वो ज्ञान। हा, हा, वा। आणि आउट बी येतो। बली का नाही आउट? आउट। हा। अब समोर तो दी प्रश्न खडे आन पडे। हा। नरसिंह महाराज। वा। कतरा प्रश्न खडे आन पडेच? हा, दी। हाव। एक जमदग्नीरो आन पडो रोच। हाव। आणि एक आपलो संतोष महाराज। हा। दोई आछे बोले। हा, प्रश्न। जीव कतेन जारो। हा, वा, वा। नोकरी। हाव। अरे, दी वात पडी छे, येरे माहिती। हा। जतानी धारी जीवेर वात संपेनी। संपेनी। वतेस ताणी जमदग्नीरो येर काही विषय छे। विषय छे। म तमार गोरमाटी छो, म तमार बेटा छू, तमार माय याडी बाप छो। वा, वा। भजनेर रीत। हाव। आणि शोभारी रीत। हाव। कार्यक्रमेरी रीत काई छ। वा, वा। हाई बतारो तुम्ही तर आम किती प्रश्न फेकून दे। हा। ई छिचारू खेळणी चाकल हे जाओ। हाव। आवल कोई कहते की हाय तांडेर माई जो विजय वेतानी चाहे, हा, कोण बार बार लोक बलायन वरो नाम री। पण हाय खेळणी ती नाम रे। हा। अरे नी। खेळणी ती नाम रेतो रे नी, रीते ती रस, रीते ती। वा, वा, वा। आपली बेटी छ, तम बेटी वाळ, हम बेटी वाळ। हा, हा। तेच बेटी वाळचा। वा। एखादी आपली बेटी जर केली हात पकडले चलेगी। चलेगी। सोबत, सोबत काय वात? शोभे, शोभे। आणि जर वो सगाई करन बाहेर नातरा करन आपण पंचर हाजीची वाट लगाय तो? हा, ओन खाते सोबत, हा, वा। सोबत जकोच काम। वा, वा। काई करो जनी यावा मन क्या रही काई करो जनी रे मन क्या रोही सुमेरो। ही सुमेरो, हे राजधानी रो। काई खरो छ खरो मनख्यारो। आवडी। जन्मे मातानी, हा। ई जन्म जर आपणे न कळतो विये, वा, वा। तो आपणो काई खरो? काई? जन्मे मातानी बी आपणो जन्म आपणे न कळो, न कळो। मरेस तानी, हा। तो बी काई खरो आपणे ना? काई करो जनी। हवेली कमाए। वा, वा। से आत मेलिया छा। वा। पण जीव गयो कतेन? हा, उकळी। काई कारो छेनी यवमन। खेती कमायो, धन कमायो, मान कमायो, घणो शान कमायो। देख, खेती कमायो, धन कमायो, धन कमायो। भरपूर कमायो। भारी कमायो। पण ई प्राण चलेगो। हा। कतेन को येरे सारू एक दृष्टांत। हा, कडी बाबू। का की सिद्धांत करेरी वात छ। हा, बरं। कार्य शोभा देरी वात छ। ज्ञानी कुण छ, अज्ञानी कुण छ, ओळखेरी वात। हा, बरं। येरे सारू संत के मेले छ। हा। अगर तू ज्ञानी है कि नादान है, वाह, वाह। पूछ ले तेरे मन को। मन को। अंदर से गवाही देवे जीव शिव मन तुझको। वाह। ये जीवेन पूछ, तार मनेन पूछ, म ज्ञानी छूं की अज्ञानी छूं। वाह। अगर येन पूछो, काई करो तेरी ये। सायकल छ सायकल। हा। पण टायर छ टायर। टायर छ। हवा कोनी निकळ सो माई। वा, वा। टायर मजबूत छ। हा। ट्यूब मजबूत छ। सही। हवा चल जाय काई? ताकत छे जाय। छे। काई करो। सांभळो, हमार समोर वात कुछ तमार समोर थी। वो तो एवढी। वा, वा। हा। हा। हमार समोर लोक। हा। भजन बोलेर हमार समोर लोकून घणघोष। हा। काय कर्या? भजन करी कन चल जाय लगे। पचिंग चंदू चव्हाण, सावंगी तांडा, एने समती 21 रुपया देर मायावर। दी भजन लखलावच। हा, वा। आणि पाठ। हा। करलं, दी भजन लखलावच आणि पाठ करलंच। हा। आणि पाठ करले ताई स्टेजे पान उभर जावच। जावच रे महाराज। आणि वो कच, तमने भजन आवच काई? हा। हमने काई भजन आयेनी काई? आवच नी। हमने बी आवच। तत्वज्ञान अरुण महाराज। ओळ्या काई मुडाग, काय सार्वजनिक। एक प्रथा है जगेर माई जे मुकाबला निकळ मेले छ। हा। एक खळे आछे सारू निकळ मेले छ आपणे। हावा। का? खळे कतरारी छन रे दीदी पाठ करले। मुकाबला घे जरा समज रोज लोक। हमार भागेन काळे लाख डायरी। हा। काळे लाख डायरी सारा तर दिसली। हावा। याडी बाप शिका मेले, लखडो लख मेले। हा। काळे लाख डायरी आणि सगळ्यातच वाचू लागे पोथी। खेळ बेसेनी। हा। आणि तवाई ज्यादा हमरे भजन आय के हे लाग। हा। आता करत छ? काय काम? तो येरे सारू जसे प्रकारेती याडी जीवडा चलेगो तो। चलेगो, चलेगो। परंतु अंगाडी ग्यो छ काई? हा। ये मुद्दे भजन बोलू। हा। अंगाडी ग्यो काई? अंगाडी जयती टायर ग्यो, खूप ग्यो, जीव ग्यो। अंगाडी टायर ग्यो, ट्यूब ग्यो, धावागी। हाई लक्षण लेरो अंगाडी। ओरे बाद ए प्राणेर विचार कर, वो ज्ञानी। कारण मार संत कचा, अगर तू ज्ञानी है कि नादान है, पूछ ले तेरे मन को, अंदर से गवाही देवे जीव शिव मन तुझको। तारो तो समझा दी है, तू ये स्टेज लायक की रो ठीक छे। काय का रोजन हे। अतरा अज्ञानी रे, अतरा अज्ञानी नरे उतरा। अब काई रे गीत बाकी मन क्या? 3 नंबरेरो बेटा सुभाषराव चव्हाण, मार भाई समय चव्हाण, धन्यवाद। एरे सारू एने समते 51 रुपया देर माई आव, धन्यवाद। रतन बाबा खडखडी। ओ, ये हमारो गुरुवर्य रतन बाबा खडखडी 30 साल भजन शिका मेलो हमने। एने समते 21 रुपया देर माई आव। ये हमारे देवी शीतल राठोड। देवी शीतल राठोड, एने समते 21 रुपया देर माई आवच। आपणे गीता देवी राठोड। गीता देवी राठोड, एने समते 21 रुपया देर माई आव। धन्यवाद। अब काई रे गीता। अरे सारू, ये मुद्दे भजन सोबत, एक कार्याना भजन सोबत करताना म एक गणपती विषय ऊपर मुद्दो मारता, मा टाइम में तो आवगो। महादेव पार्वतारो। पिंपरखेड जालिंदर हिरा, एने समते 51 रुपया देर माई आवच। ई डोकरीरो जमाई, ये हमारो भेनोई, एने समते 51 रुपया देर माई आवच। धन्यवाद। महादेव पार्वतारो। लोक नाम केर बस। हा। पार्वतार छोरा नगारा थाळी वजान आपण नाम लेरे छा। लेरे छा। आपणो तांडेम तर नाम ले। हा, तमारी भी। राम महाराज। हा, उत्तम काय। आपणो तांडेम तर लच काई कोई? अरे सोबती रचवतानी। हा, वा। जवाहरलाल, जवाहरलाल कच। हा। आणि माती जसे बाजू चले गो तुम्हाला जवाहरी कच, जवाहरी। वा। आणि वोना गणपती करन कच पूजनीय कारण काई? हा। महादेव पार्वता। डोकरी भांजो मळकंड काशीनाथ राठोड, ये डोकरी भांजे सामती 51 रुपया देर माई आवच। धन्यवाद। 20 मिनिट।